सबसे पहले शकीबुल शकीबुल हक बहुत ना किसी হতো তখন পিছনে আই গেলে বলা আছে उसके बाद यूनुस अहमद जल्दी आ जाओ सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। तमाम हज़रात से गुजारिश है बहुत ज़्यादा से ज़्यादा दुरूद शरीफ पढ़ते रहें। सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान है मन सल्ला अलैहि वाहिदतन सल्लल्लाहु अलैहि अशरा। जो आदमी मुझ पर एक दुरूद शरीफ पढ़े उस पर 10 फजीलत है। नंबर 3 हिजबुल्लाह खान, उसके बाद जकरिया, उसके बाद कौसर अहमद, एक एक करके आ जाओ। कैफ सरवर, आबिद हुसैन। सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। इधर से जाना और उधर से यहाँ आके बैठ जाना। सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। सल्लल्लाहु अला सय्यदिना उस्ताद मोहतरम सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। सल्लल्लाहु अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि। আমাদের জন্য একটা খুশির খবর, আসিমগঞ্জের মধ্যে একটা আল মদিনা ট্রাভেলস নামে একটা উমরা এবং হজের জন্য একটা কোর্স আছে। ওই আল মদিনার পক্ষ থেকে আমাদের আজকের যে ছাত্ররা দস্তারে ফজিলত পাইতেছে তাদেরকে উপহার স্বরূপ এক একটা মানপত্র পেশ করা হইতেছে। এই আল মদিনা ট্যুরসের মালিক হলেন মৌলানা জনাব রশিদ আহমদ সাহেব। উনি আমাদের সম্মুখে উপস্থিত হয়েছেন। উনি এবং ওনার সহকর্মী বা সহপাঠী জনাব মৌলানা মনিউল ইসলাম সাহেব, ওনারা নিজের সহযোগিতা প্রদান করবেন। আমি নাম বলবো, সামনের থেকে নিয়ে যাবেন। হাফিজ মোহাম্মদ আবিদ হুসাইন, हाफिज मोहम्मद कौसर अहमद, हाफिज मोहम्मद मिसबा आलम, हाफिज मोहम्मद शकीबुल हक, हाफिज मोहम्मद यूनुस अहमद, हाफिज मोहम्मद रिजवानुल करीम, हाफिज मोहम्मद कैफ सरवर, हाफिज मोहम्मद हिजबुल्लाह खान, हाफिज मोहम्मद जकरिया अहमद, हाफिज मोहम्मद शहजाद अहमद, हाफिज मोहम्मद अमजद हुसैन, हाफिज मोहम्मद सादिक अहमद, हाफिज मोहम्मद मुजक्किर हुसैन।
আলমদিনা ট্যুরস এন্ড ট্রাভেলস, আসিমগঞ্জ, করিমগঞ্জ, আসাম। আলমদিনা ট্যুরস এন্ড ট্রাভেলস এর পক্ষ থেকে অভিনন্দন পত্র। জামিয়া ইসলামিয়া মদনীনগর কুর্তি মাদ্রাসা হইতে 2025-26 সনের কোরআন শরীফের হিফজ সম্পন্ন করায় হাফিজ মোহাম্মদ মুজাক্কির হোসেনকে পিতা আইনুল হক। আলমদিনা ট্যুরস এন্ড ট্রাভেলস পরিবারের পক্ষ থেকে হার্দিক অভিনন্দন, প্রীতি ও শুভেচ্ছা জ্ঞাপন করি। পরিশেষে আপনার উজ্জ্বল ভবিষ্যৎ ও নেক হায়াত কামনা করি মহান স্রষ্টার রাজশাহী দরবারে। এটি ধন্যবাদ জানাতে মোহাম্মদ রশিদ আহমদ, স্বত্বাধিকারী, আলমদিনা ট্যুরস এন্ড ট্রাভেলস, মৌলানা মনিরুল ইসলাম, শিক্ষক, খাটকলিয়া স্কুল।